बोलिए राजा रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। अपने अपने माता पिता गुरु गोविंद की जय। संत समाज की जय। कागा सब अंग खाए, चुन चुन खइहो माँ। दो नैनन मत खाइयो, हरि मिलन की आस, हरि मिलन की आस। मन को लगाना है हो, मन को लगाना है प्रभु जी के चरणों में, ये जीवन बिताना है राम जी के चरणों में। नमन ये हमारा है, ये वंदन हमारा है। प्रेम से बोल भगत प्रिय राम, राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। आवव दाई हो, समय मिले हे हम सबला ये रामचरित मानस में जुड़े के, बिल्कुल हमन संग आप सबो ला गाना हे अउ कहना हे का कि तैं भजन कर ले भैया, कि तैं भजन कर ले ना दीदी, अउ नइ हे वो ठिकाना ए मानुष तन के। कोन जनी कब आही लेगइया, अउ लेके तोला चले जाही। अउ तोर घर भर के रोवत रही, अउ रो रो तोला बुलाही। अउ तैं मनन कर ले ना दीदी, कि तैं भजन कर ले गा भैया, अउ नइ हे गा ठिकाना ए मानुष तन के। सिरतोन म दाई हो, ये मानुष तन के कोई ठिकाना नहीं है। कहिथे कि छित जल पावक गगन समीरा, पंच रतन यह अधम शरीरा। ये पांच रतन के काया हे दाई, एक दिन पांच रतन मा मिल जाही। माटी के हिस्सा माटी मा जाही, पानी के हिस्सा पानी मा, हवा के हिस्सा हवा मा, आगी के हिस्सा आगी मा, अउ आकाश के हिस्सा आकाश मा जाही। निवेदन चाहन भैया जी, आप सबो के बीच सुंदर रामचरित मानस के आयोजन करे हे। आप सबो ला निवेदन, बिल्कुल ये रामचरित मानस में आप जुड़े के प्रयास करो, अपन दैनिक काज निवृत्त होकर के बिल्कुल मानस के मंच तक आए के प्रयास करो। अउ निवेदन चाहन, बिल्कुल ये भजन में आप सबो के मीठी मीठी ताली के शोर मिलत रहे। अउ हमर संग आप सबो ला गुनगुनाना हे अउ कहना हे का कि तैं भजन कर ले भैया, तैं भजन कर ले ना दीदी, नइ हे वो ठिकाना ए मानुष तन के। तैं भजन कर ले भैया, तैं भजन कर ले दीदी, नइ हे वो ठिकाना ए मानुष तन के। तैं भजन कर ले ना दीदी, भजन कर ले ना भैया, नइ हे वो ठिकाना ए मानुष तन के। तैं भजन कर ले भैया, तैं भजन कर ले दीदी, नइ हे वो ठिकाना ए मानुष तन के। कोन जनी कब आही लेगइया, लेके तोला चले जाही। तोर घर भर के रोवत रही, रो रो तोला बुलाही। अरे कोन जनी कब आही लेगइया, लेके तोला ले जाही। अरे तोर घर भर के रोवत रही, रो रो तोला बुलाही। तैं जतन कर ले ना दीदी, तैं भजन कर ले गा भैया, नइ हे गा ठिकाना ए मानुष तन के। तैं भजन कर ले भैया, तैं भजन कर ले दीदी, नइ हे वो ठिकाना ए मानुष तन के। राधे। आज गा। तैं जतन कर ले भैया, तैं भजन कर ले दीदी, तैं जतन कर ले भैया, भजन कर ले दीदी। अरे नइ हे वो ठिकाना ए मानुष तन के। तैं भजन कर ले भैया, तैं भजन कर ले दीदी, नइ हे वो ठिकाना ए मानुष तन के। ठीक हे दाई हो। कि सुख पाता रहा तू सदा जग में, कि सुख पाता रहा तू सदा जग में, आखिर में उसे दुख पाना पड़ा। ये संसार में आहे ना दाई, सुख और दुख लगे हे। आज सुख हे, बिल्कुल काली दुख होही, और आज दुख हे ना, तो बिल्कुल काली सुख होही। हमला सुख और दुख के झमेला में नहीं पड़ना दाई। कैसे कि सुख पाता रहा तू सदा जग में, आखिर में उसे दुख पाना पड़ा। पछताया न हो जहाँ पर कोई, उसे अंत समय पछताना पड़ा। कोई फूल न बाग में ऐसा खिला, खिल के न जिसे मुरझाना पड़ा। और विधि का अटल विधान है प्यारे, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा। ये संसार में आहे ना दाई, एक दिन जाए ला पड़ही। जे फूल, जे कली खिले हे, बिल्कुल ओला मुरझाए ला पड़ही, है ना? और जे कली हे ना, कली ला बिल्कुल खिले ला पड़ही। कि सुख पाता रहा तू सदा जग में, आखिर में उसे दुख पाना पड़ा। पछताया न हो जहाँ पर कोई, उसे अंत समय पछताना पड़ा। कोई फूल न बाग में ऐसा खिला, खिल के न जिसे मुरझाना पड़ा। और विधि का अटल विधान है प्यारे, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा। जब ये संसार में आथन ना दाई, तो हम कहिथन कि हे भगवान, हमला तो ये संसार में भेज दे, हम आपके भजन करबो, हम आपके कीर्तन करबो, हम आपके नाम लेबो। लेकिन यहाँ आके हम माया मोह के बंधन में भुला जाथन और राम जी ला भुला जाथन, परम पिता परमेश्वर ला भुला जाथन। ओकरे सेती कहिथे, ये संसार में आहन ना, तो भले हम आन, बिल्कुल आदमी हंसथे, है ना, जब कोई भैया घर में नवजात शिशु हे तो बिल्कुल उत्साह रहिथे कि हमर घर नवजात शिशु आहे ना, लेकिन हमला ये संसार में ऐसे कर्म, ऐसे करनी करके जाना है कि हम हंसते हुए जान और लोगन आपके चले जाने से पछतावा हो। कोई हो, ओकरे से कहिथे, अरे जो तो आया मोर जगत में जग हंसे कोई, अरे जो तो आया मोर जगत में जग हंसे कोई, अरे जो तो आया मोर जगत में जग हंसे कोई, अरे जो तो आया मोर जगत में जग हंसे कोई। अरे ऐसी करनी के चल दीदी, ऐसी करनी के चल भई, तू हंसे जग रोए, तोला जाना पड़े, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हमला जाना पड़े, काया ला छोड़ के हमला जाना पड़े। तोला जाना पड़ेगा, तोला जाना पड़ेगा, तोला जाना पड़ेगा, तोला जाना पड़ेगा। काया ला छोड़ के हमला जाना पड़ेगा, काया ला छोड़ के हमला जाना पड़ेगा। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी। अरे राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी। धरती का दूसर जाही, धरती का, धरती का दूसर जाही, चाहे पवन पानी, तोला जाना पड़े, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हमला जाना पड़ेगा, काया ला छोड़ के हमला जाना पड़ेगा। तोला जाना पड़ेगा, तोला जाना पड़ेगा, तोला जाना पड़ेगा, तोला जाना पड़ेगा। काया ला छोड़ के हमला जाना पड़ेगा, काया ला छोड़ के हमला जाना पड़ेगा, काया ला छोड़ के अउ तोला जाना पड़ेगा, अउ काया ला छोड़ के रे हंसा जाना पड़ेगा, अउ काया ला छोड़ के वो दीदी जाना पड़ेगा।